राम स्वरूप के बेटी रमा ह 27 साल के होगे। अभी ले ओकर शादी नइ होय हे। 5 साल होगे मनपसंद रिश्ता देखत, लेकिन मनपसंद रिश्ता मिलत नइ हे। काहे के ओह नौकरिहा दमांद देखत हे भइया। अउ रमा ह कॉलेज पढ़े हे, त दमांद भी सरकारी नौकरी वाला होना चाही। एक दिन आनंद भइया राम स्वरूप ल भेंटिस, त पूछिस, "अउ राम स्वरूप, का हाल चाल हे भइया?" त राम स्वरूप सब हाल चाल ल बताइस। आनंद भइया राम स्वरूप ल कथे, "एक बात कहत हंव भइया, बुरा नइ मानबे त?" राम स्वरूप कथे, "बता न भइया, एमा बुरा माने के का बात हे गा?" "आजकल सरकारी दमांद मिलना मुश्किल हे, काहे के जेन ह नौकरी पा गे हे ना, ओह घलू अइसे लड़की खोजत हे, जेन ह खुद नौकरी करत रहय। अउ समाज म समझदार वर पक्ष के कुछ कमी हे। पइसा के कमी नइ हे, तभो नौकरी वाला चाही। आज के डेट म हर चीज ल सोचबे त लड़की मिलना मुश्किल हे अउ लड़का मिलना भी मुश्किल हे। लड़का भले नौकरी म नइ हे, फेर कमाउक होना चाही, एह मेन बात हे। बढ़िया से ओह कमात रहय, अपन परिवार के पालन पोषण कर सकय, एह मेन बात होथे। ओकर आदत व्यवहार ह बढ़िया होना चाही। अउ सर्वगुण संपन्न लड़का खोजबे ना, तो आज के समय म ए मिलना मुश्किल हे। का हे, सर्वगुण संपन्न न तो लड़की मिल पाए, न लड़का मिल पाए भइया। आदमी ह अपन आप ल भी देखय, अपन स्थिति के देखय, ओ हिसाब से बर कन्या देखना चाही। अब कई झिन का हे, लड़का मन सोचथे एकदम मोला हीरोइन जइसे मिल जाए। अरे भइया, तैं पहिली अपन सकल सूरत, अपन हर चीज के तहूँ देख ना गा, ओ हिसाब से मिलही। वइसने लड़की मन सोचथे कि हीरो टाइप के मिल जाए, त पहिली अपनो आप का तो अंदाजा कि ओह कतका पानी म हे, ओ हिसाब से मिलही। समाज म बाढ़े बाढ़े लइका रहना दुखद हे। शादी ल एक निश्चित उम्र म कर देना चाही, लड़की के 22 त लड़का के 25 तक के। एकर ले जादा म चेहरा चंडी ह उतर जाथे। राम स्वरूप आनंद भइया ल कथे, "ठीक कहे भइया," कहत हे, "बहुत बढ़िया बात बोले हच," कहत हे। "तोर नजर म हमर नोनी के लाइक कोई बर होय त बता भई, अइसे बात हे त।" आनंद भइया कथे, "त तैं ह नौकरिहार खोजत हस भइया, त मैं कइसे कहंव गा?" त राम स्वरूप कथे, "नहीं भइया," कहत हे, "तोर गोठ म ना मोरो आँखी खुल गे," कहत हे। त आनंद भइया ह कहत हे, "मोर नजर म ना एक ठी लड़का हे, शहर म उंकर एक ठी बढ़िया से दुकान हे, गांव म कुछ खेती हे, सुग्घर अपन करत खात हे। लइका के उमर लगभग वही 30 साल के हे।" त फेर दुनों झिन लइका देखे गइन, यानी वो लड़का ल देखे गइन, पसंद आगे। लड़का घलऊ मन आइन देखे, उंकरो पसंद आगे। बर पक्ष के मन कहिन के हमन ला लड़की चाही भइया, दाइज डोर से मतलब नइ हे। एह अंगना के शोभा तो ए गा, 4 दिन के चांदनी, तहाँ ले गए, चारे दिन तहाँ ले कहाँ फेंका मेला जाथे, अउ पुरथे त लड़की। त फेर कुंडली दिखाए के बात होइस, त लड़का के पिता कथे, "ये सब कुंडली उंडली बकवास भइया," कथे, "फालतू फालतू ये सब बेकार हे, मोला ये सब चीज म विश्वास नहीं," कथे। असली चीज होथे परस्पर के प्रेम अउ व्यवहार। मैं आँखी म देखे हंव, कई झिन कुंडली वाला मन के शादी टूट गए अउ बिना कुंडली वाला मन सुग्घर करत खात हे। त फेर रमा के शादी होगे भइया, ओह ससुराल चल दिस। अउ आज के डेट म राम स्वरूप सुग्घर नाती पोता के मया म गदगद हो जाथे। त हर माँ बाप चाहथे के ओकर लड़की बर अच्छा बर मिलय, ओकर लड़का बर अच्छा कन्या मिलय, अपन करी खोजथे, ढूंढथे। अउ कभू कभू ए खोजा ढूंढा म, "रह गा अगले साल देखबो, रह गा अगले साल देखबो," अइसने करत करत मना 4 साल, 5 साल भाग जाथे, त लइका के उमर हो गया 28 साल, 30 साल। त कहे के मतलब ये हे भइया कि 1-2 साल म ही ना समझौता कर लेना चाही। एक निश्चित उमर म लड़का लड़की के शादी कर देना चाही। सरकारी दमांद के चक्कर म अइसे मत हो जाए कि लइका मन के असली उम्मर, आनंद के उम्मर ह निकल जाए। कहानी के यही उपदेश हे, दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।